चिराग हमेशा अंधेरों पर भारी है, हौसलों के आगे मंजिल हारी है। मोर साथ में है खगेश जांगड़े, बहुत उभरता हुआ कलाकार है। एकर फिल्म आत है रंग रंगीले और बहुत बढ़िया गायक है। 50 से ज़्यादा एकर गाना रिलीज हो चुके हैं। खगेश, आप मन के सीजी स्टार में स्वागत है। कोरोना काल चलत है, का अपील करबो जनता से सबसे पहली तो? सबसे पहले सबो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और कोरोना काल हमर छत्तीसगढ़ के साथ साथ पूरा भारत में बहुत बड़े भयंकर महामारी, जेकर से हम सब जूझत हन। आप सबो से निवेदन करिहौं, अभी भी ओकर जो निवारण हे, ओकर इलाज के लिए अभी हमर सरकार जूझत हवय और लड़ाई भी लड़त हे। बहुत जल्द एकर दवाई भी तैयार हो जाही। तब तक हमन ला अपन घर में रह करके लड़ाई लड़ना हे। जब तक हमन एक साथ मिलजुल करके ए भयंकर महामारी से लड़ाई नहीं लड़बो, तब तक संभव नहीं हो पाए। और वैसे भी हमर भारत देश जाने जाथे एकता में अनेकता के परिचय दिए हे, कई बार मुश्किल घड़ी में लड़े हे, वही बेरा आगे हे संगवारी हो। हमन ला सब ला मिलजुल करके, एक होकर के ए भयंकर महामारी से लड़ाई लड़ना है और विजय हासिल करना है। मास्क जरूर पहने बर है और सैनिटाइज, हमन मन भी बैठे हन तो अभी स्टूडियो के अंदर में बैठे हन तो सैनिटाइज करके बैठे हन। जी। सैनिटाइजर में हाथ धो के, ओकर अलावा साबुन से हाथ धोना है, अल्कोहल बेस्ड मिलथे ओकर से करे बर है और थोड़ा दूरी, मानक दूरी भी मनीष है, ओला भी दूर रखना। लेकिन मास्क पहन के बाहर जो निकलना है, मास्क पहन के घर से बाहर निकलबे तो सुरक्षित रहिबे। अभी का गाना आइस है नवा आपके खगेश? मोर अभी बहुत सारा गाना आइस हे, ओमा मैं हमेशा से हमर छत्तीसगढ़ के जो पारंपरिक गीत, कर्मा गीत, जेहर हमर पूर्वज के धरोहर ए, ओला लेकर के मैं चलथौं और मोला खुशी होथे कि अपन पूर्वज के जो धरोहर हे, ओला लेकर के हमन ला आगे बढ़े के मौका मिलिस। और एक बहुत सुंदर कर्मा गीत मोही डारे ओ मन ला मोही डारे, ऐसे संगवारी हो, यूट्यूब में आप मन ला जरूर सुने बर मिलही। अपन खगेश जांगड़े सर्च करिहव, ये गाना सुनिहव। तो काकर से रिलीज हुइस हे ये मोही डारे रे? ये मुस्कान स्टार नाइट चैनल से होए हे और बहुत सारा सुंदरानी यूट्यूब चैनल से भी मोर गाना आए हे। लॉकडाउन से संबंधित भी एक गाना भी आए हवय और अभी बहुत सारा लोकगीत आने वाला है सुंदरानी चैनल से। और संगवारी हो, हमेशा आप मन के आशीर्वाद प्यार मोला मिलत रथे। उम्मीद है, विश्वास है, हमेशा आप मन के प्यार और आशीर्वाद मोला मिलत रही। का गाना के दो बोल है सुनबो हमन मन खगेश जांगड़े से, का गाइस हे कर्मा गीत? जी जरूर, आप मन ला जी, जी। कर्मा गीत मैं सुनाना चाहिए। मोही डारे वो मोला, अरे मोही डारे ना, मोला मोही डारे रे मन मोहनी, अरे का जादू डार के अउ का मंतर मार के, हाय रे दिल वाली, ला, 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 ला। संगवारी हो, ए गीत के रचना हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध रचनाकार बुद्धराज चौहान जी करे हे, जेकर बहुत सारा गीत अभी हमर छत्तीसगढ़ में हिट होए हे। अभी कोचई पान और का तै रूप निखारे चंदैनी, हाय मोर चांदनी, ऐसे बहुत से ओकर एल्बम हिट होए हे। ओकरे ये रचना गीत हे, बहुत सुंदर गीत हे, आप मन भी जरूर सुनिहो। बढ़िया लगही आप मन ला। आप मन ला भी बहुत बढ़िया लगही। कलाकार के मन के कोरोना काल है, आप मन जुड़े भी हो। जी, और जी, जी। भाभी आपके श्रीमती उत्तरी गणपत जांगड़े जो है, विधायक भी है कांग्रेस से। हाँ, हाँ, हाँ। तो अभी सब मन मांग करत हैं कि संस्कृति विभाग से या शासन से भी छत्तीसगढ़ के कलाकार मन ला कुछ राहत, आर्थिक पैकेज जैसे मिलना चाहिए, का कहू आप मन? जी बिल्कुल, हमर छत्तीसगढ़ में जतना कलाकार हन और मन अधिकांश कलाकार जेकर रोजी रोटी अपन परिवार कलाकारी से ही चलथे, ओकर लिए हमर छत्तीसगढ़ सरकार ला विचार विमर्श करना चाहिए। और हमर पूरा छत्तीसगढ़ के जतना कलाकार हन, संस्कृति से जुड़े हुए हन, वो सब मन कई बार निवेदन कर चुके हन। और मैं अपन खुद, अपन भाभी जो कांग्रेस से विधायक हे और हमर रायगढ़ जिला बहुत बड़े जवाबदारी भी दे हे मोला, ये संस्कृति, हमर सामाजिक संस्कृति विभाग के प्रभारी भी बनाए हे रायगढ़ जिला के। तो मैं अपन फर्ज है, मोर भी फर्ज है कि जो गरीब तबका के कलाकार हे, जोन मन कलाकार से ही अपन परिवार चलाथे, ओकर सहयोग के लिए अपन सरकार से निवेदन करी और निवेदन करे भी हन। बहुत जल्दी कुछ न कुछ ऐसे उम्मीद हे सरकार हमर कलाकार मन के लिए जरूर करही। बहुत अच्छा है, उम्मीद पे ही हमन मन सब कहिथन कि जी। उम्मीद को हक हवे उड़ान भरने का, सपनों को हक हवे सच होने का। ये मोर डायलॉग रहिसे पहले कि सच हो, आप समय दे हो, एकर साथ में धन्यवाद। निशा द्विवेदी भी है और हरिओम फिल्म्स प्रोडक्शन में भी है। यहाँ का काम करने वाले हो हरिओम में आप मन? हरिओम स्टूडियो, जेकर भैया पुनीत स्वर्णकार हाँ। मोर पिक्चर में जुड़े भी हे और रंग रंगीले। रंग रंगीले पिक्चर में ओकर आशीर्वाद हमेशा मोर ऊपर बने रथे। ओकर से बहुत कुछ मोला सीखे बर मिलथे। और मैं तो अभी मोर डेब्यू पिक्चर हे रंग रंगीले पिक्चर, जेमा भैया मुस्कान साहू जी मोर अगेंस्ट में हे और बहुत से सीनियर कलाकार हे, जेमन से बहुत कुछ मोला सीखे बर मिलिस हे और आगे भी मिलत रही। आप सबो के मोर ऊपर आशीर्वाद रही, प्यार रही, ऐसे मोला पूरा विश्वास हे। और मोर पिक्चर ला जरूर आप मन घर परिवार के साथ मिल करके जाहा और देखियो। अभी लगही, जब तक ये लॉकडाउन चलत हे या अभी कोरोना काल चलत हे, अक्टूबर नवंबर में जैसे आही, तब वैसे ही लगाहू आप मन पिक्चर। हाँ, हाँ, हाँ। तो वैसे ही आही रंग रंगीले छत्तीसगढ़ी सिनेमा, पहली बार डेब्यू करत हे, हीरो बन के आत हे खगेश जांगड़े, कलाकारी भी करिस हे, गाना भी गाइस हे। देखबो और आशीर्वाद देबो, शुभकामना देबो। एकर साथ ही जय जोहार, जय छत्तीसगढ़।